स्वामिहृत्योजादाय वै नमो नमः भवे भवे नादि भवे भवस्मरा भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रमधराय नमः सर्वभूतमनाय नमः मनान्मनाय नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वधर्मेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो श्रीगुरुभ्यो नमः परमगुरुभ्यो नमः परमेष्टिगुरुभ्यो नमः परात्परगुरुभ्यो नमः शिवाय गुरवे नमः शिवो नामरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोस्मन्वरदापं दां सर्वतो जयमङ्गलम् तावस्तेदान्तेस्तेदाङ्गुरस्तेदाम्बरादयः एषा वन्दे दश्यामोदयस्थो जनार्दनः आपतापहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् सुमुखश्च गदन्तश्च कपिलागणकः लम्बोदरचरितविघ्ननाशोकनाधिपः धूरगजगणनाख्यः फालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डश्च भगर्णः षोडशैतानि नामानि परे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तदा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितहरसिद्धर्थं बोधतो यस्वरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति देशाभिमङ्गलम् येषां हृदयस्थ भगवान् मङ्गलाय तनो हरिः तदेषां कुतस्तेषां पराभयः येषां इन्द्रेण दश्यामोदयस्थो जनार्दनः विनायक ब्रह्म विष्णु सरस्वती प्रणोम्य सर्वकार्यार्थसिद्धये योगेश्वर कृष्ण यत्र वार्तो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो बोधिर्ध्रुवाणि धर्मधर्मवा सर्वेश्वरं बकारेषु त्रिभुवनेश्वरः देवादिसिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः महार्घ्యం కావాలి కదా వీలైనంత చేద్దాం సంకల్పం మహార్ఘ్యం వీలైనంత అక్కడ టిఫిన్ అడిగేంత వరకు ఎన్ని పారాయణ అయితే అన్ని పారాయణ చేసేది ओम उद्दीप्यस्वजातवेदो भग्नं निरुतिं मम अशोकश्चक्यमावाह जीवनं च दिशो दिशा दीपाराधनमुहूर्तसमुहूर्तोऽस्तु एतस्मुहूर्तकाले सूर्यानुकूल्यतापदसिद्धिरस्तु आचम्य प्राणानायन्याः केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः श्रीवेशाय नमः पद्मनाभाय नमः रामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः मोक्षदाय नमः
नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः तिष्ठन्ते भूतपिशाचाः एते भूमिवारगाः एतेषां विरोधेन ब्रह्मकर्मसमारभे ओं पृथिव्याः मेरो वृक्षसे कुर्मदेवता सुतलं चिन्नः हसने विनियोगानन्दासनाय नमः ब्रह्मस्य परब्रह्म श्री परमात्मा देवतादेवतायति छन्दः प्राणायामे भावम्भोः हेलो उमापो ज्योतिर्सोमृतं ब्रह्मभोर्भवस्वरों शुभावृत्या पुञ्जा शुभे शोभने मङ्गले मुहूर्ते ब्रह्मणादिविधिव्राते श्वेतवराह कृते वैवस्वतं ते कलियुगे प्रभोवादे बोद्वितो भारतवर्षे परखण्डे निरोह दक्षिणभागे शेषवायुप्रदेशे कृष्णाप्रदेशे यागमण्डपे समस्तदेवता ब्राह्मण हरिहर गुरुचरण सन्निधोऽस्मिन् वर्तमान व्यवहार गजान्द्रपाणिना प्रभोवाद षष्टिसंवत्सराणां मध्ये स्वस्ति स्त्री परा भवनाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्मऋतौ अधिकज्येष्ठमासे कृष्णपक्षे पञ्चम्यां तिथौ भृगुवासरे शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकर्ण एवं गणविशेषनिष्ठायां शुभतिथौ श्रीपरमेश्वरमध्यस्या श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं श्रीमतिकाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य देवदेवोत्तमा देवता सार्वभौमा जगद्रक्षणार्थम् अवतीर्णस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य काश्यपसगोत्रोद्भवस्य याचवंशोद्भवस्य रविचन्द्रशर्मनामधेयस्य वेङ्कटौमा प्रमीलानाम्नि सुमार्याः नागचन्द्रात्मकानाम्नि नामधेयत्याः हेमन्तकुमारनामधेयस्य मुनिगानाम्नि विदुशेषनामधेयस्य स्थितप्रज्ञानामधेयस्य माधुः भाग्यरेखानामधेयस्य सहकुटुम्बस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य श्रीनिवासरावनामधेयस्य शारदानाम्नीं सहकुटुम्बस्य कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य गाढिचक्रमदमोहनामधेयस्य रत्नमालानाम्नीं रमाकान्तनामधेयस्य सकुटुम्बस्य काश्यपसगोत्रोद्भवस्य सिङ्गीतं कृष्णकुमारनामधेयस्य सकुटुम्बस्य नन्दीश्वरगोत्रोद्भवस्य उरदालराजशेखरनामधेयस्य शीर्षानाम्नीं सकुटुम्बस्य दूराट्लगोत्रोद्भवस्य भोक्त्याशोभनबाबुनामधेयस्य सकुटुम्बस्य भारतऋषिगोत्रोद्भवस्य गोडूरिवेङ्कट तिरुपतिवेङ्कटराजनामधेयस्य सरस्वतीनाम्नीं सकुटुम्बस्य कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य नायनिवदरञ्जन गौडनामधेयस्य श्रावणीनाम्नीं सकुटुम्बस्य कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य जग्गाप्रभाकररेड्डीनामधेयस्य सहकुटुम्बस्य शिवगोत्रोद्भवस्य विजयलक्ष्मीनामधेयस्य कालिदासन्नामधेयस्य सकुटुम्बस्य कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य वेनं नरसिंहाचार्यनामधेयस्य श्यामलानाम्नीं सकुटुम्बस्य पुच्छकुलगोत्रोद्भवस्य ताटिवीरेशं लतानाम्नीं सकुटुम्बस्य तोमुनोलगोत्रोद्भवस्य वङ्गलान वेङ्कटनरसिंहारेड्डीनामधेयस्य सुजातानाम्नीं सकुटुम्बस्य कुसुमलगोत्रोद्भवस्य कुत्तालापुरं दुर्गाप्रसादनामधेयस्य सकुटुम्बस्य हरिदासगोत्रोद्भवस्य नावलकिशोरनामधेयस्य मञ्जुनाम्नीं सकुटुम्बस्य उत्कालगोत्रोद्भवस्य साम्यवर्णातनामधेयस्य काव्यानाम्नीं सकुटुम्बस्य चितिकिरसगोत्रोद्भवस्य अन्नमराजु अन्यन्कुमारनामधेयस्य स्वप्नानाम्नीं सकुटुम्बस्य कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य उदयकिरणनामधेयस्य रेणुकावतीनाम्नीं सकुटुम्बस्य वेणोलगोत्रोद्भवस्य अपम्मगार्जगन्रेड्डीनामधेयस्य पद्मजानाम्नीं सकुटुम्बस्य प्रमिडिपालगोत्रोद्भवस्य मातुलचन्द्रशेखरनामधेयस्य रामलक्ष्मीनाम्नीं सकुटुम्बस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य नारायणनामधेयस्य श्वेतानाम्नीं सकुटुम्बस्य सन्नभयगोत्रोद्भवस्य रामबाबुनामधेयस्य पद्मानाम्नीं सकुटुम्बस्य मीनुगुलगोत्रोद्भवस्य माचल्लरामस्वामिनामधेयस्य लक्ष्मीदेवीनाम्नीं सकुटुम्बस्य महादालगोत्रोद्भवस्य नल्लमलप्रभाकररावनामधेयस्य सरलानाम्नीं अनिलकुमारनामधेयस्य श्रीवल्लीनाम्नीं सकुटुम्बस्य महादेवगुलगोत्रोद्भवस्य रमेश यादवनामधेयस्य कृष्णवेणीनाम्नीं सकुटुम्बस्य पुण्यशिलगोत्रोद्भवस्य विक्रमनामधेयस्य वनितानाम्नीं सकुटुम्बस्य रेचर्लगोत्रोद्भवस्य वेङ्कटसत्यशिवप्रसादनामधेयस्य सूर्यलक्ष्मीस्वरूपानाम्नीं सकुटुम्बस्य आत्रेयसगोत्रोद्भवस्य भानोजीरावनामधेयस्य सीतारामम्मनामधीं सकुटुम्बस्य शीलोलगोत्रोद्भवस्य अञ्जययादवनामधेयस्य सुलोचनानाम्नीं सकुटुम्बस्य कन्दाळगोत्रोद्भवस्य पेञ्चलय्यानामधेयस्य गणकम्मानाम्नीं सकुटुम्बस्य विष्णुगोत्रोद्भवस्य साईरेड्डीनामधेयस्य अनुराधानाम्नीं सकुटुम्बस्य पण्डिकुलगोत्रोद्भवस्य नागार्जुननामधेयस्य शरण्यानाम्नीं सकुटुम्बस्य पण्डिकुलगोत्रोद्भवस्य सम्पत्कुमारनामधेयस्य शरण्यानाम्नीं सकुटुम्बस्य पवनमहाऋषिगोत्रोद्भवस्य जानकीरामनामधेयस्य कवितानाम्नीं सकुटुम्बस्य शिवगोत्रोद्भवस्य उमामहेश्वररावनामधेयस्य अनुराधानाम्नीं सकुटुम्बस्य विष्णुगोत्रोद्भवस्य विघ्नेशनामधेयस्य सबितानाम्नीं सकुटुम्बस्य पेरूरुभीमेशनामधेयस्य सह कुटुम्बस्य मधुसूदनरेड्डीनामधेयस्य सुजातानाम्नीं सकुटुम्बस्य यनुकुलगोत्रोद्भवस्य नत्तिमल्लेशनामधेयस्य लावण्यानाम्नीं वंशीकृष्णनामधेयस्य कीरवाणीनामधेयस्य सहकुटुम्बस्य गंगाधरगोत्रोद्भवस्य दर्शननामधेयस्य चन्द्रकलानाम्नीं साईप्रसादनामधेयस्य प्रवीणनामधेयस्य अर्चनानामधेयस्य चस्मिकानामधेयस्य कुटुम्बस्य मुण्डेलगोत्रोद्भवस्य वेङ्कटनामधेयस्य प्रियाङ्कानाम्नीं सहकुटुम्बस्य
शिवगोत्र भवस्य उमामहेश्वरराव नामधेयस्य अनुराधा नाम्नीं शशिकरण नामधेयस्य कृतिका नामधेयस्य सगुणवस्य विष्णुगोत्र भवस्य सबिता नामधेयस्य विघ्नेश नामधेयस्य निकिता नामधेयस्य अश्विता नामधेयस्य सह कुटुम्बस्य सभान्धवस्य श्री ईश्वरी पीठम धार्मिक सेवा समिति सह समस्त भक्तजनानां नाना गोत्राणां नाना वंशानां नाना नामधेयानाम् अस्माकं सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं मम धर्मार्थकाममोक्षाणां चतुर्विधफलपुरुषार्थसिद्ध्यर्थं सर्वाभीष्टफलसिद्ध्यर्थं धनकनकवस्तुवाहनसमृद्ध्यर्थं मनोवाञ्छाफलसिद्ध्यर्थं श्रीमहाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुण्यात्मिका स्वरूपिणी श्रीचण्डिका परमेश्वरी देवता संपूर्ण अनुग्रहता सिद्ध्यर्थं श्री भवानी शंकरा स्वामी देवता संपूर्ण अनुग्रहता सिद्ध्यर्थं श्री पार्वती राजराजेश्वर स्वामी देवता संपूर्ण अनुग्रहता सिद्ध्यर्थं संकल्पिता महारुद्र पुरस्तर शिवचंडी समेत सुदर्शन महायाग कर्मणि पांचाह्निक दीक्षांगत्वेन अद्य द्वितीय दिवसे प्रातः काले यथाशक्ति सामूहिक रुद्रपारायणमहम् अन्योन्य ब्राह्मण सहायेन अहं कारयिष्ये इति संकल्प्य आदौ निर्विघ्नप्रसमाप्यता सिद्ध्यर्थं गणपतिस्मरणपूर्वकजानमहं करिष्ये गजाननं भूतगणादिसेवितं कपित्तजम्बूफलसारभक्षणम् उमासुतं सर्वशोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं महागणाधिपतेर्महासुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु तदङ्गा कलशार्चनम् ॐ कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रशमाश्रितः मूले ऋतुः ब्रह्मा मध्ये मातृगुणाश्रितः कुक्षादुस्सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदः सामवेदः चतुर्वणः अङ्गे सहिताः सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः अत्र गायत्री सावित्री सरस्वती शान्तिः पुष्टितुष्टिकरीरता आयान्तुषेवपूजार्थं दुर्दक्षेकारकाः आपो वायुलकं सर्वं विश्वाभूतान्यापप्राणावाप पशवापो अन्नमापो मृतमापः सम्राडापो विराडापस्वराडापश्चन्दागुष्यापो ज्योति गुष्यापो वितो गुष्यापो सत्यमापः सर्वा देवता आप भूर्भुवः सुवर आप ॐ गङ्गे च मुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णावेणी च गोदावरी भागीरथी विख्याताः पञ्चगङ्गा प्रकीर्तिताः आयान्तुषेवपूजार्थं ऋतक्षयकारकाः कलशोदकेन वर्णमावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भवा वरदो भवा सुमुखो भवा सुप्रसन्नो भवा कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष देवं देवीं सम्प्रोक्ष आत्मानं च सम्प्रोक्ष पवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतो विवा यस्मरेत् पुण्डरीकाक्षो सभाख्याभ्यन्तरशुचिः तदङ्गा श्रीमहागणपतिपूजाख्यं कर्म करिष्ये ओं गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिस्सेदसादनं श्रीमहागणाधिपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि महागणाधिपतये नमः आवाहयामि नवरत्नखचितहेमसिंहासनं समर्पयामि महागणाधिपतये नमः आधारबन्धयोः पाद्यं सुपाद्यं समर्पयामि महागणाधिपतये नमः हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि महागणाधिपतये नमः मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि महागणाधिपतये नमः स्नपयामि आपोहिष्टामि यो भवस्तानभूते दधातना अहेरणाचक्षसे यो वश्यतमोरेश्च बाजीवते हनः अस्मातरङ्गमावपो यश्चक्षयाय जन्मधा स्नानं समर्पयामि ॐ भद्रं करणे विष्णुयाम देवाः रङ्गैस्तुवागं सस्तनोभिः इन्द्रावृद्धश्रवाः हस्ताक्षो अरिष्टनेभिः बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 नमस्ते गणपतये प्रत्यक्षं दत्तमसि केवलं कर्तासि केवलं धर्तासि केवलं भर्तासि एव सर्वं खलुविदं ब्रह्मासि साक्षादात्मासि नित्यं रतं लक्ष्मी लक्ष्मी अवत्वन्मादारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवाधातारम् अवानोचानमो शिष्यम् अवश्चातारोत्तरातारो सर्वदा
మాం పాహి పాహి సమంతామయస్త్వం చిన్మయః ఆనందమయస్త్వం బ్రహ్మమయః సదానందాద్వితీయోऽసి ప్రత్యక్షం బ్రహ్మాసి విజ్ఞానమయోऽసి జగదిదం దత్తా జాయతే సర్వం జగదిదం తైరేమేష్యతి ప్రత్యేతే భూమిరాపో నలో నిలో నభః త్రయాతీతః కాలత్రయాతీతః నిత్యం శక్తిత్రయాత్మకः ధ్యాయంతి నిత్యం బ్రహ్మాత్మం విష్ణుస్త్వం రుద్రస్త్వం ఇంద్రస్త్వం అగ్నిస్త్వం వాయుస్త్వం సూర్యస్త్వం చంద్రమాస్త్వం బ్రహ్మభూర్భువస్సువరోనంతరం స్వారః పరతరః దారేణ రుద్రమనస్వరూపం వారః పూర్వరూపం స్వారశాంతరూపం నాదసంధానం గణేశ విద్యా గాయత్రీ ఛందః ఓం గం గణపతయే నమః విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి ప్రచోదయాత్ గంజౌరదమస్తోర్బుద్ధానం మౌషగద్వరం శూర్పకర్ణగంధానులిప్తాంగం రక్తపుష్పైః సుపూజితం జగత్కారణమచ్యుతావిర్భూతంజహిష్టాదోపకలే పురుషార్థం యోగినాం వరః వ్రాతపతయే నమః గణపతయే నమః పరమధపతయే నమస్తే స్థలంబోదరాయ కలందాయ విఘ్నవినాశినే శుభసుతాయ శ్రీవరదమూర్తయే నమో నమః శాంతి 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 నాగనాధిపతే నమః అభిషేక స్నానం సమర్పయామి స్నానానందం శుద్ధోదక స్నానం సమర్పయామి శుద్ధాచమనీయం సమర్పయామి వస్త్రం ఓం శ్రీ మహాగణాధిపతే నమః వస్త్రార్థం అక్షతాన్ సమర్పయామి శ్రీ మహాగణాధిపతే నమః ఉపవీతార్థం అక్షతాన్ సమర్పయామి శ్రీ మహాగణాధిపతే నమః అలంకరణార్థం దివ్య శ్రీచందనం సమర్పయామి అలంకరణార్థం దివ్య శ్రీచందనం సమర్పయామి హరిద్రాది కుంకుమలేపనం సమర్పయామి దుకాది పరిమళ పట్టవాసనీయం సమర్పయామి ఆభరణార్థం పుష్పాక్షితాన్ సమర్పయామి పుష్పైశ్చ పూజయామి ఓం సుముఖాయ నమః ఓం నీలకంఠాయ నమః ఓం కపిలాయ నమః ఓం జగదనకాయ నమః ఓం లంబోదరాయ నమః ఓం వికటాయ నమః విఘ్నరాజాయ నమః ఓం నమః అధ్యక్షాయ నమః ఓం బాలచంద్రాయ నమః నారాయణాయ నమః ఓం వక్రతుండాయ నమః శూర్పకర్ణాయ నమః రంబాయ నమః స్కందపూర్వజాయ నమః సర్వసిద్ధిప్రదాయకాయ నమః పారగరవే నమః శ్రీ మహాగణాధిపతయే నమః గణాధిపతయే నమః నానావిధ పరిమళ పత్ర పుష్పాక్షతాన్ సమర్పయామి భావయామి దీపం దర్శయామి ధూపదీపానంతరం శుద్ధాచమనీయం సమర్పయామి నైవేద్యం प्रोक्ष्यापरिहित्यामनसि गायत्र्याभ्यः सम्प्रोक्ष्यत्यन्वर्तने प्रत्यञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्तर नमसि ओं प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ओं व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा ओं समानाय स्वाहा महागणाधिपते नमः हृद्यस्काला नारिकेशकले निवेदयामि मध्ये मध्ये पानीयमुत्राभूषणस्तप्रक्षालं पादप्रक्षामके दाजमनीयं समर्पयामि भोगिफलेसगरभूरेर्नागवल्लीतिरेरतं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं परिहृतां ताम्बूलान् समर्पयामि चर्मणान्तरशुद्धम् आचमनीयं समर्पयामि नीराजनम् శ్రీ మహాగణాధిపతయే నమః మంగళ మహానీరాజనదీపం నాయక వినాయక వేగమిరవయ్యా నీ కొరకే జగమంతా వెచెనులువయ్యా
మంగళహారతి గుణవయ్యా నాయక వినాయక వేగమేరవయ్యా నీ కొరకే జగమంతా విచునులేవయ్యా మంగళహారతి గుణవయ్యా సకల చరాచరములు సృష్టికర్తలందరూ నిన్ను ముందు కొలచి పొందేను లాభము సకల చరాచరములు సృష్టికర్తలందరూ నిన్ను ముందు కొలచి పొందేను లాభము ఏకదంత హేమనంత వేగమేరవయ్య మంగళహారతి గుణవయ్య నాయక వినాయక వేగమేరవయ్య నీ కొరకే జగమంతా విచినులువయ్య మంగళహారతి గుణవయ్య శివ పార్వతి తనయుడవు దయగల హృదయుండవు హరిహరాదులెవ్వరు నిన్ను మరువరు శివ పార్వతి తనయుడవు దయగల హృదయుండవు హరిహరాదులెవ్వరు నిన్ను మరువరు ఆశతున్న నీ భక్తుల ప్రభగరవయ్య మంగళహారతి గుణవయ్య నాయక వినాయక వేగమేరవయ్య నీ కొరకే జగమంతా విచనులేవయ్య మంగళహారతి గుణవయ్య కుడుములు గుండాళ్లతో వడి చలివిడి ముద్దలతో ప్రేమ మీద అర్పించద శ్రీ గజానన కుడుములు గుండాళ్లతో వడి చలివిడి ముద్దలతో ప్రేమ మీద అర్పించద శ్రీ గజానన హే వరుడవయ్య వేగ వేగమేరవయ్య మంగళహారతి గుణవయ్య నాయక వినాయక వేగమేరవయ్య నీ కొరకే జగమంతా విచనులేవయ్య మంగళహారతి గుణవయ్య మంగళహారతి గుణవయ్య మంగళహారతి గుణవయ్య ఓం హిరణ్యపాత్రం మధో పూర్ణం దధాతి మదవ్యాసానేతి ఏకదా బ్రహ్మణోపహరతి ఏకదేవోజమానః యుష్టేజో దధాతి మహాగణాధిపతయే నమః నేదారయామి నేదాజనానంతరం శుద్ధమాచమనీయం సమర్పయామి కక్షాంధారయామి నమస్కరోమి ఏకదంతాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి ప్రచోదయాత్ పుష్పాంజలిం సమర్పయామి అన్యథా శరణం నాస్తి త్వమేవ శరణం మమ తస్మాత్ కారుణ్యభావేన రక్ష రక్ష గణనాయక గణాధిపతయే నమః భావయాత్ నమస్కారాన్ సమర్పయామి పూజయామి చిత్రేణ ఆచ్ఛాదయామి చామ్రాభ్యాం విజయామి నిత్యం దర్శయామి గీతం ఆరోహయామి మూషికానారోహయామి సమస్తరాజోపదార భక్త్యోపదార శక్త్యోపదార మంత్రోపదార తంత్రోపదార మనసోపదార మానసోపదార పూజార్థం ప్రార్థనపూర్వక నమస్కారం సమర్పయామి అపరాధ సహస్రాన్ని గృహంతే నిషమ్మయా దాసోదమితమామత్ర క్షమస్వ గణనాయక ఆవాహనం న జానామి విసర్జనం పూజాం చైవ న జానామి క్షమస్వ గణనాయక క్షమా ప్రార్థనాపూర్వక నమస్కారం సమర్పయామి మంత్రహీనం క్రియాహీనం భక్తిహీనం గణాధిప యత్పూజితం మయా దేవ పరిపూర్ణం దయస్తుతే అనయా యావశ్చక్తి జ్ఞానావాహనాది శోభోపదారభూతేన భగవాన్ శ్రీ సర్వాత్మక సర్వం శ్రీ మహాగణాధిపతి దేవత సుప్రవీరా సుప్రసన్నా వరదా భవతో శ్రీ మహాగణాధిపతి సంపూర్ణ అనుగ్రహతా సిద్ధ్యర్థే గణపతి తాళ పారాయణం కరిష్యే ఓం వికటోత్కటసుందరదంతిముఖం భుజగేంద్రసుసర్పగదాభరణం గజనీలగజేంద్రగణాధిపతిం ప్రణతోస్మి వినాయకహస్తిముఖం సురసురగణపతి సుందరకేశం ఋషి గణపతి యజ్ఞసమానం భవ భవ గణపతి పద్మశరీరం జయ జయ గణపతి దివ్య నమస్తే గజముఖభక్త్రం గిరిజాపుత్రం గణగుణమిత్రం గణపతిమిష ప్రియం
करधृतपरशुं कङ्कणपाणिं कबलितपद्मरुचिं सुरपतिवन्द्यं सुन्दरनृत्तं सुरचितमणिमकुटम् प्रणमत देवं प्रकटितकालं षड्गिरितालमिदं तत्तत् षड्गिरितालमिदं तत्तत् षड्गिरितालमिदम् लम्बोदरवरकुञ्जासुरकृतसुङ्कुमवर्णधरम् श्वेतसशृङ्गं मोदकहस्तं प्रीतिसफनसफलम् नयनत्रयवरनागविभूषितनानागणपतितं तत्तत् नयनत्रयवरनागविभूषितनानागणपतितं तत्तत् नानागणपतितं तत्तत् नानागणपतितम् धवलितजलधर धवलितचन्द्रं ध्वनिमणिकिरणविभूषितखड्गम् तनु तनु विषहर शूलकपालं हर हर शिव शिव गणपतिमभयम् कटतट विगलित मद जल जलधित गणपतिवाद्यमिदम् कटतट विगलित मद जल जलधित गणपतिवाद्यमिदम् तत्तत् गणपतिवाद्यमिदम् तत्तत् गणपतिवाद्यमिदम् तकतकित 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 तत्तों शशिकलित शशिकलित मौलिनं शूलिनं तकतकित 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 तत्तो विमल शुभकमल जलपादुकं भानिनं धिक्ककित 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 तत्तो प्रमदगमगतित शोभनं शोभितं धिक्ककित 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 तत्तो पुतुलभुज सुदशिज विशानकं भोजनं तकतकित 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 तत्तो फनसफल कदली मोदनं मोदकं धिक्ककिट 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 तत्तो प्रणत गुरु शिवतनय गणपति तालनं गणपति तालनं गणपति तालनम् श्री महागणाधिपति सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु। जगदम्ब विश्वपालिनी माता की जय। महागणपति भगवान की जय। ओम गौरी उमा सल्लांदक्षति एकपति द्विपति साजस्पति अष्टापति नवपति बहुविशे सहस्राक्षरा प्रमे व्योमन्न श्री महागौरी देवताभ्यो नमो नमः। ध्यायामि सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि नवरत्नखचित हेमसिंहासनं समर्पयामि पादारविन्दयोः पाद्यं सुपाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्ध आचमनीयमाचमनीयं समर्पयामि स्नपयामि आपोहिष्टामि यो भुवस्तानवूर्जो दुर्दातना महेरणाय दिक्कसो यो पश्यपतमोरुदस्य भाग्यते हनः वषतीरिव मातरः तस्मातरङ्गमावभोयश्चक्षयाय जनवधः आपोजने भताचनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि अथ अभिषेकम् ओम जातवेदसे शृणुवामसो ममराति अतो निदहाति वेदः सनः परिषदोर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले च दुष्टा दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसितरसे नमः। त्वं वारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वाः पृथ्वीबहुलान उर्वे भवातो कायतनयायशय्यो विश्वानि न दुर्गः जातवेव सुन्नं ननादादुरितादिपरिषी त्रिमम्लसागरनानो अस्माकं बोध्यवितातनो नाजितवं सहमानमुग्धमग्निगं हुवेम परमासदस्तात् परिहृत दुर्गाणि विश्वाक्षामद्देवोदितात्यग्निः पद्माशुगमेज्योदवरेशनाच्च होदानव्यच्च सच्चे अग्नेदर्वं विप्रयस्वास्मभ्यञ्जसो भगमाय दस्वा प्रतिष्ठमैशो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेमास्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवीं लोकैहमादयन्तात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि प्रचोदयात्। अभिषेकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि वस्त्रार्थम् अक्षितान् समर्पयामि उपवीरार्थम् अक्षितान् समर्पयामि महागौरीदेवताभ्यो नमो नमः। अलङ्करणार्थं दिव्यश्रीचन्दनं समर्पयामि महागौरीदेवताभ्यो नमो नमः।
हरिद्रादि कुङ्कुमलेपनं समर्पयामि महागौरीपदाभ्यो नमो नमः आभरणादक्षदान् समर्पयामि पुष्पैश्च पूजयामि ओम गौर्यै नमः पद्मायै नमः ओम सच्यै नमः ओम मेधायै नमः ओम सावित्र्यै नमः ओम विदयायै नमः ओम दयायै नमः ओम देवसेनायै नमः ओम स्वधायै नमः ओम स्वाहायै नमः ओम मातृभ्यो नमः ओम लोकमातृभ्यो नमः ओम धृत्यै नमः ओम पुष्ट्यै नमः ओम तुष्ट्यै नमः ओम आत्मनकुलदेवतायै नमः ओम ब्राह्म्यै नमः ओम माहेश्वर्यै नमः ओम कौमार्यै नमः ओम वैष्णव्यै नमः ओम वाराग्यै नमः ओम इन्द्राण्यै नमः ओम चामुण्डायै नमः महागौर्ये नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षतान् समर्पयामि धूपं भावयामि पुरतस्थापितदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धमाचमनीयं समर्पयामि मनसि गायत्र्याद्भिः सम्प्रोक्ष्य सत्यं त्वर्ते बृहिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्तरणमसि ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा महागौर्ये नमः जस्काल सत्यस्काले कदलीफलानि निवेदयामि मध्ये मध्ये पाने उत्तरापोषमस्तप्रक्षालं पादप्रक्षामुखे आचमनीयं समर्पयामि पूगीफले सकर्पूरे नागवल्लिदेरितं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रसिद्धां ताम्बूलमक्षतां समर्पयामि हिरण्यर्भान् भासुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि ताम्बूलशरवणानन्तरं शुद्धमाचमनीयं समर्पयामि श्रीमाता श्रुतिगीता श्रीदेवता ललित श्रीचक्रसिंहासनाधिष्ठिता श्रीमाता श्रुतिगीता श्रीदेवता ललित श्रीचक्रसिंहासनाधिष्ठिता श्रीराजराजेश्वर चित्तशोभिता श्रीराजराजेश्वर चित्तशोभिता श्रुतजनमानसरञ्जित श्रीनगजाता श्रीमाता श्रुतिगीता श्रीदेवता ललित श्रीचक्रसिंहासनाधिष्ठिता कामितार्थप्रदायिनी कामरूपिणी कामितार्थप्रदायिनी कामरूपिणी काव्यगानरसतोषिणी कात्यायिनी श्रीमाता श्रुतिगीता श्रीदेवता ललित श्रीचक्रसिंहासनाधिष्ठिता कालिदास सत्कविता कलावाहिनी कालिदास पंचदशी मंत्रराज वैभवमेवे चुंचुनकोटन वेलिसिन सुंदरि नीवे त्रिपुर सुंदरि नीवे पंचदशी मंत्रराज वैभवमेवे पंचदशी मंत्रराज वैभवमेवे चुंचुनकोटन वेलिसिन सुंदरि नीवे त्रिपुर सुंदरि नीवे संचितमुलबापि भक्तजनुल ब्रोववे संचितमुलबापि भक्तजनुल ब्रोववे अंचितमुगनीराजन सेवलन्ववे श्रीमाता श्रुतिगीता श्रीदेवता ललित श्रीचक्रसिंहासनाधिष्ठिता श्रीमाता श्रुतिगीता श्रीदेवता ललित श्रीचक्रसिंहासनाधिष्ठिता ललित श्रीचक्रसिंहासनाधिष्ठिता ओम हिरण्यपात्रं मदो पूर्णं दधाति मदव्यसानेति एकदा ब्रह्मण उपहरति एकदेव यजमानः आयुस्तेजो दधाति मंगलनीराजनदीपं दर्शयामि नीराजानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि नमस्करोमि जगदम्ब विश्वपालिनी माता की जय कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् पुष्पाञ्जलिं समर्पयामि पदे पदे या परिपूज्यकेभ्यः सद्यो समेतादिफलं ददासि
स्वां सर्वभक्षेत भूतां प्रदक्षिणे स्वां परितः करोमि प्रदक्षिण नमस्कारं समर्पयामि पुनः पूजयामि तेनाच्छादयामि कामराभ्यां वेदं चन्दर्शयामि गीतं श्रावयामि मूलिकानारोहयामि दानारोहयामि पुष्पानारोहयामि नमस्ता राजोपचार भक्त्योपचार शक्त्योपचार मंत्रोपचार तंत्रोपचार मनसोपचार मानसिकोपचार पदार्थों प्रार्थना पूर्वक नमस्कारं समर्पयामि अपराध सहस्राणि क्रियन्ते अनशम्मया दासोयामि इति मामत्वा क्षमस्व परमेश्वरी आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वरी क्षमा प्रार्थना पूर्वक नमस्कारं समर्पयामि मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तवस्थिते अनया यावश्चित्तिज्ञानावाहनादि षोडशोपचारभूतेन भगवती सर्वात्मिकाः सर्वं श्री महागौरी देवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु जगदम्ब विश्वपालिनी माता की जय। तदंगा आवाहित देवता पूजाख्यं कर्म करिष्ये प्रथमतः आग्नेय दिग्भागे आवाहित सर्वेभ्यो देवताभ्यो नमः ध्यायामि। ध्यायामि ओम खड्गं चक्रगदेषु चापरिघान् शूलं भृगुण्डीं शिरः सिंहं सुन्दरे करैस्तुनीणां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तोत्स्वविदे हरौ कमलजो हन्तुं मधुं कैरभम् अक्षस्रक्मरसं गदेषु कुलिशं पद्मं धनुष्कुण्डिकां दण्डं मुषक्तिमसिं च चर्मजलजं घण्टां सुराभाजनं शूलं पाशसुदर्शने च दधतीं हस्तैः प्रसन्नाननां सेवे सेरुविमर्दिनीमिह लक्ष्मीं सरोजस्थितां घण्टाशूलहलानि सिंहमुसरे चक्रं धनुस्सायकान् हस्ताब्जैर्दधतीं घनान्तविलसत् शीतां शुतुल्यप्रभां गौरीदेहसमुद्भवां त्रिजगताम् आधारभूतां महा पूर्वामत्र सरस्वतीमनुभजे शुम्भादिदैत्यार्धिनीं विद्युद्धामसमप्रभां मृगबलिस्कन्दस्थितां भीषणां कन्याभिकरबालखेटविदस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रगदाशिखेटभिषिकां चापं गुणं तर्जनीं बिभ्राणाम् अनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे। योगे योगे व्यवस्थं वारे वारे भवामहे सखाय इन्द्रमोदये भास्वोऽस्पदे प्रतिजानी यस्मान् स्वावेशो अनमेव भवानः यत्वेमहे प्रदन्नो दिशस्वसन्न एधिद्विपदेशं चतुष्पदे क्षेत्रस्य पदिना वैगम्यतेनैव जयामसि सम्पूरेत्नवासनो मृडादीदृशे भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि इत्यः प्रचोदयात् ॐ ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतस्सुरुचो वेनावमास्याविष्टाय च योनिमसतश्च विवः देवानां पदवीः कवीनां शरीरप्राणां महिषो मृगाणां सेनागद्रानागुं सौपुत्रानागुं भवत्यमत्येतरे भन्नो मासिल्लानि दक्षत्येकपदे द्विपदे सार्धुष्पदे अष्टापदे नवपदे बभूषे सहस्राक्षरा प्रमेद्यमन्नाय प्रचेदसे मेढुष्टमायतव्यसे रोचोमसन्दकं हृदयेऽन्तवागणपतिगुं हवामहे कविं कवीनापविश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्मन्नोदभिस्वेदसादनम् आवाहिताभ्यः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः ध्यायामि आवाहयामि नवरत्नखृतहेमसिंहासनं समर्पयामि पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि तेषु अर्घ्यं समर्पयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि नपयामि ॐ सहस्रशीर्षा मृगः राक्षसहस्रपाद भूमिं विश्वदावृत्वा तिष्ठद्दशाङ्गुलं पुरुषयो वेदकं सर्वं यच्च भव्यम् उदामृतत्वस्योषाणः येनाच
तिरोहति वेदावानस्य महिमा ध्यायागस्य पुरुषः आदोऽस्य विश्वाभूतानि पादस्यामृतं दिवि वेदादोर्भवदेत् पुरुषः ओस्येहा भवात् पुनः अथो विश्वन्यक्रामत ज्ञानशने अभि तस्माद् विराड जायत अधिपुरुषः जातोऽत्यरिष्यत ताद्भो विमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता वसन्तस्यासीराज्यम् स्मैथ्मश्चरद्धविः सत्तास्य सम्परदयः समिधः कृता देवाय जुग्नं धन्वानाः पुरुषं वशुं तं यज्ञं बरीषि प्रोक्षन्न दातमकृतः तेन देवाय जन्ता आध्यार्षयश्च ये तस्माज्जज्ञात् सर्वहुतः हृदं वृषदाज्यं पशोवस्तागुश्चक्रे वायव्यान्न अन्यान् ग्राम्याश्च ये तस्माज्जज्ञात् सर्वहुतः सामान्यजज्ञिरे चण्डाकं स जिग्निरे तस्मात् तस्मादजायत तस्मादश्वा जायन्त केचोभयातः गावोह जिग्निरे तस्मात् जाता जावयः यत्पुरुषं यददुः भाव्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु पौरोपादावच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् होरारण्यः कृतः पूर्वोदस्य यद्वेश्यः रागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च वायुरजायत नाभ्य आसीदन्तरिक्षम् विष्णोद्यो समवर्तत अभ्यागं शूद्रो अजायत दिशश्रोत्रात् तथा लोकागुम् अकल्पयत् वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्त्वपारे सर्वाणि लोकानि विजिच्य धीरः कामानि कृत्वाभिवदनीयदास्ते धाता पुरस्ताज्यमुदा जहारा यः प्रविद्वान् प्रदिशश्चतस्रः अमोदं विद्वानमृत यः भवति यः पन्थाय नाय विद्यते यज्ञेन यज्ञमेदन्तदेवाः कर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं महिमानश्चन्ते न पूर्वे साध्याः सन्ति देवाः सम्भोधप्रतिव्यैरसाच्छा कर्मणः समवर्तताधि तस्य त्वष्टा विदधद्रोपमेदे पुरुषस्य विश्वमादानमग्रे वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमृत यः भवति यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः जायमानो बहुधा विजायते तस्य वीराः परिजानन्ति योनिः ीनां पदमिच्छन्ति वेधसः यो देवेभ्यो आतपति देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः अर्चाय ब्राह्मये यजं ब्राह्म्यं निर्यन्ता अग्रे तदब्रवन् यस्तदेवं ब्राह्मणो विद्यात् देवा सन्वशे श्रीश्चते लक्ष्मीश्च पत्न्यौ रात्रे पार्श्वे क्षत्रादिरूपम् व्यात्तम् इष्टं मनिषाणाम् अमं मनिषाना सर्वं मनिषाणाम् यो रावृणीमहे घातं यज्ञाय मानुषेभ्यः ऊर्ध्वं निगातभेषजम् अस्तु द्विपदे सञ्जदुष्पदे शान्तिः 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 आवाहित सर्वेभ्यो देवताभ्यो नमो नमः इति अभिषेकस्नानं समर्पयामि स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्धमाचमनीयं समर्पयामि वस्त्रम् अभिवस्त्रा स्वसनान्यर्षाविधेनो सुदुःखा पूयमानः अभिचन्द्रावृत्तवेरण्या विश्वानदिभो देवसोमः हिताभ्यः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः वस्त्रोवस्त्रान् समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यः सहजं पुरस्तात् समग्रियं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेरः उपवीतार्थम् अक्षतान् समर्पयामि गन्धद्वारां दुरादर्शामित्यपुष्टां करीषिणीम् सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियम् अलङ्करणार्थं दिव्यशीतन्दनं समर्पयामि परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः च पुनरेकानि समुद्रस्य गृह इमे आभरणार्थमक्षदान् समर्पयामि अहिरिमभोगैः पर्येति बाहुंस्याया हेतिं परिबाधमानः हस्तघ्नो विश्वावीनानि विद्वान् पुमान् पुमाकुं सम्परिबाध विष्पतः जागुङ्गूर्यासिनी वालेया राकाया सरस्वती इन्द्राणीमः पोतये वरुणानीं स्वस्तये सुमङ्गलीर्यं मधुरिमागुं समेत पुष्किता सौभाग्यमस्कीत्वायाधास्तं विपरेतना आवाहिताभ्यः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः हरिद्राजङ्गोलेपनं समर्पयामि आभरणार्थमक्षदान् समर्पयामि ॐ साध्व्यै नमः ॐ भवप्रेतायै नमः ॐ भवान्यै नमः ॐ भवमोचन्यै नमः ॐ आर्यायै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ जयायै नमः ॐ आद्यायै नमः ॐ त्रिनेत्रायै नमः ॐ शूलधारिण्यै नमः ॐ शूलधारिण्यै नमः ॐ पिनाकधारिण्यै नमः ॐ चित्रायै नमः
ఓం చంద్రఘంటాయై నమః ఓం మహాతపాయై నమః ఓం మనసే నమః ఓం బుద్ధ్యై నమః ఓం అహంకారాయై నమః ఓం చిత్తరూపాయై నమః ఓం చిత్తాయై నమః ఓం చిత్యై నమః ఓం సర్వమంత్రమయ్యై నమః ఓం సత్యాయై నమః ఓం సత్యానందస్వరూపాయై నమః ఓం అనంతాయై నమః ఓం భావిన్యై నమః ఓం భావ్యాయై నమః ఓం భవాయై నమః ఓం భవ్యాయై నమః ఓం సదాగత్యై నమః ఓం శంభపత్న్యై నమః ఓం దేవమాత్రే నమః ఓం చింతాయై నమః ఓం సదా రత్నప్రియాయై నమః ఓం సర్వవిద్యాయై నమః ఓం దక్షకన్యాయై నమః ఓం దక్షయజ్ఞ వినాశిన్యై నమః ఓం అపర్ణాయై నమః ఓం పర్ణాయై నమః ఓం పాటలాయై నమః ఓం పాటలావత్యై నమః ఓం పట్టాంబర పరిధానాయై నమః ఓం కలమంజీర రంజిన్యై నమః ఓం అమేయాయై నమః ఓం విక్రమాయై నమః ఓం క్రూరాయై నమః ఓం సుందర్యై నమః ఓం సురసుందర్యై నమః ఓం వనదుర్గాయై నమః ఓం మాతంగ్యై నమః ఓం మతంగమునిపూజితాయై నమః ఓం బ్రాహ్మ్యై నమః ఓం మాహేశ్వర్యై నమః ఓం ఐంద్రియై నమః ఓం కౌమార్యై నమః ఓం వైష్ణవ్యై నమః ఓం చాముండాయై నమః ఓం వారాక్యై నమః ఓం లక్ష్మ్యై నమః ఓం పురుషాకృత్యై నమః ఓం విమలాయై నమః ఓం ఉత్కర్షిణ్యై నమః ఓం జ్ఞానక్రియాయై నమః ఓం సత్యాయై నమః ఓం వాక్ప్రదాయై నమః ఓం బహుళాయై నమః ఓం బహుళప్రేమాయై నమః ఓం సర్వవాహనవాహనాయై నమః ఓం నిశుంభశుంభహనున్యై నమః ఓం మహిషాసురమర్దిన్యై నమః ఓం మధుకైడభహంత్ర్యై నమః ఓం చండముండవినాశిన్యై నమః ఓం సర్వాసురవినాశాయై నమః ఓం సర్వదానవఘాతిన్యై నమః ఓం సర్వశాస్త్రమయ్యై నమః ఓం విద్యాయై నమః ఓం సర్వాస్త్రధారిణ్యై నమః ఓం అనేకశస్త్రహస్తాయై నమః ఓం అనేకాస్త్రవిధారిణ్యై నమః ఓం కుమార్యై నమః ఓం కన్యాయై నమః ఓం కౌమార్యై నమః ఓం యువత్యై నమః ఓం యత్యై నమః ఓం అప్రౌఢాయై నమః ఓం ప్రౌఢాయై నమః ఓం వృద్ధమాత్రే నమః ఓం బలప్రదాయై నమః ఓం శ్రద్ధాయై నమః ఓం శాంత్యై నమః ఓం ధృత్యై నమః ఓం కాంత్యై నమః ఓం లక్ష్మ్యై నమః ఓం జాత్యై నమః ఓం స్మృత్యై నమః ఓం దయాయై నమః ఓం తుష్ట్యై నమః ఓం పుష్ట్యై నమః ఓం చిత్యై నమః ఓం భ్రాంత్యై నమః ఓం మాత్రే నమః ఓం క్షుధే నమః ఓం చేతనాయై నమః ఓం మత్యై నమః ఓం విష్ణుమాయాయై నమః ఓం నిద్రాయై నమః ఓం ఛాయాయై నమః ఓం కామప్రపూరణ్యై నమః ఓం భవాయ దేవాయ నమః ఓం శర్వాయ దేవాయ నమః ఓం ఈశానాయ దేవాయ నమః ఓం బృహదేర్దేవాయ నమః ఓం రుద్రాయ దేవాయ నమః ఓం ఉగ్రాయ దేవాయ నమః ఓం భీమాయ దేవాయ నమః ఓం మహదే దేవాయ నమః ఓం భవస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం శర్వస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం ఈశానస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం పశుపతేర్దేవస్య పత్న్యై నమః ఓం రుద్రస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం ఉగ్రస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం భీమస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం మహతో దేవస్య పత్న్యై నమః ఓం కేశవాయ నమః ఓం నారాయణాయ నమః ఓం మాధవాయ నమః ఓం గోవిందాయ నమః ఓం విష్ణవే నమః ఓం మధుసూదనాయ నమః ఓం త్రివిక్రమాయ నమః ఓం వామనాయ నమః ఓం శ్రీధరాయ నమః ఓం ఋషికేశాయ నమః ఓం పద్మనాభాయ నమః ఓం దామోదరాయ నమః ఓం సంకర్షణాయ నమః ఓం వాసుదేవాయ నమః ఓం ప్రద్యుమ్నాయ నమః ఓం అనిరుద్ధాయ నమః ఓం పురుషోత్తమాయ నమః ఓం అధోక్షదాయ నమః ఓం నారసింహాయ నమః ఓం అచ్యుతాయ నమః ఓం జనార్దనాయ నమః ఓం ఉపేంద్రాయ నమః ఓం హరయే నమః ఓం శ్రీకృష్ణాయ నమః ఆవాహితాభ్యः సర్వాభ్యో దేవతాభ్యో నమః నానావిధ పరిమళ పత్ర పుష్పాక్షతాన్ సమర్పయామి. ధూపం ధూపం విజయ్ ఆఘ్రే సర్వదేవానాం ధూపోయం ప్రగృహ్యతాం ఆవాహితా ఓం ధురధోరధోర్వంతం ధోర్వదయోస్మాం ధోర్వదితం ధోర్వయం వయం ధోర్వామస్తం దేవానామసి ఆవాహితాభ్యः సర్వాభ్యో దేవతాభ్యో నమః ధూపం ఆఘ్రాపయామి. ఓం సాధ్యం త్రివర్తి సంయుక్తం మన్యనాయోడితం మయం గ్రహాణమంగళం దీపం విరాభ భక్త్యా దీపం ప్రయచ్ఛామి దేవాయ పరమాత్మనే సాహి మాం నరకాద్ఘోరా దివ్య జ్యోతిర్ నమోస్తుతే ఆవాహితాభ్యः సర్వాభ్యో దేవతాభ్యో నమః దీపం భావయామి ధూపదీపానంతరం శుద్ధం ఆచమనీయం సమర్పయామి నైవేద్యం నివేదయామి ప్రోక్ష్య పరిశిచ్య మనసి గాయత్ర్యాద్భిः సంప్రోక్ష్య సత్యం త్వరతేన ప్రశంచామి అమృతమస్తు అమృతోపస్తరణమసి. ఓం ప్రాణాయ స్వాహా ఓం అపానాయ స్వాహా ఓం వ్యానాయ స్వాహా ఓం ఉదానాయ స్వాహా ఓం సమానాయ స్వాహా. ఆవాహితాభ్యः సర్వాభ్యో దేవతాభ్యో నమః. యజ్ఞస్కాల నారికేళశకలాన్ని నివేదయామి
मध्ये मध्ये अमृतवाण्यं समर्पयामि अमृताभिधानमसि उत्तराभोजनं समर्पयामि हस्तौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि मुखेर्धाचमनीयं समर्पयामि पूगीफले सकरपूरैर्नागवल्लीदरेरितं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रगृह्यतां ताम्बूलानमक्षतां समर्पयामि ताम्बूलचर्वणानन्तरं शुद्धम् आचमनीयं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हिमवीरं विभावसोः अनन्तपुण्यफलदम् अधशान्तिं प्रेच्छमे सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि नीराजनम् पूर्णं ददाति मधव्योऽसानीति एकधा ब्रह्मणोपहरति एकधे वेदमानायुस्तेजो ददाति सम्रारं च विरारं चाभिश्रीर्याजनो गृहे लक्ष्मीराष्ट्रस्या मुखेतयामासकोशयामसि आवाहिताभ्यः सर्वाभ्यः देवताभ्यो नमः नीराजयामि नीराजनान्तर्शुद्धमाचमनीयं समर्पयामि रक्षां धारयामि नमस्करोमि कार्त्यायनाय विद्महे कन्याकुमार धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् यो वेदादो स्वरः प्रोक्तो वेदान्तेन प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परस्तमहेश्वरः आवाहिताभ्यः सर्वाभ्यः देवताभ्यो नमः वेदोक्तं नरेहि पुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि पापानि निर्मान्तकृतानि च तानि पापोऽहं भव कर्माणां पापात्मसम्भव त्राहि मां कृपया देवी शरणागतवत्सले अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष सुरेश्वरी आवाहिताभ्यः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः भावयात्मपुरुषनमस्कारान् समर्पयामि पुनः पूरयामि चित्रं धारयामि सामनं वेदयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि आन्दोलकानारोहयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि समस्तराजावतारदेवतार भक्तिपचारपूरा समर्पयामि यस्य स्मृत्या नामोक्त्यवः पूरा क्रियादिषु नूनं सम्पूर्णताया सिद्ध्यो वन्दे तमच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत्पूजितं मया देव परिपूर्णतस्ते अनया ध्यानावाहनादि षोडशोपचारपूरया भगवान् सर्वात्मकः सर्वं श्रीपरमेश्वरार्पणमस्तु శివుడిది